बाकी लड़की ऐसा भैया कि अपने पियवा के पाके अपने कुंवर जी के पाके गदगद भैया चाहते कि प्रभु जी हे भीरगु बाबा हे को हमर के कमैछा माई हे विंध्याचली माई आज भरतिए न रहे तो का कहतरी बोलो बोलो सुहाग रात के दिन बाटे सुहाग रात वाला दिन बाटे ओही रात के बात बाटे आज पहला मिलन बा करेजे में धक धक धड़कता लेकिन इतना हमरे राजा जी से पहले रात में प्यार हो गई बा कि जब से हमरा मांग में सिंदूर डलले बानी तब से है शरीर हम अपना राजा जी के नाम में कर दिले हे भगवान हे भीरगु बाबा हम चाहतनी कि आज की रात बिहान होइबे मत कर जितना हमारे राजा जी के दिल में प्रेम बा उतना हमरा ऊपर बिछा तो कहतारी नु कि आज हो पहिला मिलनवा यह बतिया के दोनों जानी अंजलि और पायल जी मानो जे कि रूम के चौकी हगोलू राजा बनौले बड़े बैठ जा बैठ के कहो सही बात आई रूम के गेट हो यानी किली ठोका दिया अब मन में सोचो भाव सही बात कि आज हो पहिला मिलनवा मिलल सजनी के सजनवा हमारी अंग अंग गुलाब नियन खिलाल बा बदनवा सुनी सुनी भगवान तिवारी बाबा के गोड़ लगनी आज जैसन साउंड बनल बा जितना बार गोले बनी है जिला में एकरा पहले एको बार नहीं खे बनल सही बात आज तो दिल में रौरा जीत लेंगे सुनी सुनी भगवान गिर जाके काम में बेंजी तूर देवे के बाद अरे जन बिहान हो खेती अब बोला मुआ गेट पर बड़े तो भाव दस खाली गाना होई तो मजा ना आई गाना में भाव होई तो मजा आई अरे कि आज राजा जी के कोरे जवान हो खेती आज राजा जी के कोरे जवान हो खेती आज हो पहिला मिलना मिलल सजनी के सजनवा पिंटू भैया राजा जी के कोरवे में जवान हो खेती आज राजा जी के कोरवे में जवान हो खेती आज राजा जी के कोरवे में जवान हो खेती आज राजा जी के कोरवे में राहुल भैया हो खेती हजारों हजारों रुपया का आशीर्वाद संजय यादव जी भी देनी पिंटू भैया देनी देखें जमुआ से हमारा अशोक यादव जी गांधी राय जी हैबतपुर भवानी सिंह जी हाँ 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 प्रतिपक्ष नेता राम गोविंद चौधरी के अशोक यादव जी की तरफ से बहुत बहुत आशीर्वाद भैया के आशीर्वाद अशोक यादव जी विचार किया जाए मालिक कि ये जो लड़की है इधर भैया तनी हट न जाए
नाम लिखल बानू प्रमोद यादव जी प्रधान रंगापुर बैरिया, राजीव यादव जी जिला पंचायत सदस्य बानी। हाँ हाँ बेंजू टूटल तोड़ दे आज बेंजी छोड़े के नहीं खे। तू है न चल तो जात के मुआ दी है सब ना हो हम मानी चलत रहे गोलू भैया चलत रहे। लाहे लाहे सनी सिंह जी भैया आशीर्वाद दिले बानी श्रीपुर से। वाह कंजली तहार बियाह हो गइल तो तू कहतरू नारायण कि राजा जी के कोरवे में जवान होखे दी, होखे दी अब बियाह दूसरा से होई तो तहार दीवाना का कही। का कही तनी हेनियो भाई वालो का कही का कही होई जाला जिंदगी बेकारे हो दिलवा टूटल पजननी। अरे होई जाला जिंदगी बेकारे अरे होई जाला जिंदगी बेकारे हो दिलवा टूटल पजननी। आज राजा जी के कोरवे में जवान हो गई, आज राजा जी के कोरवे में जवान हो गई। विक्की सिंह जी श्रीपुर से आज तनी हमरे उरा के हेने लेके चल तनी विक्की भैया आज अंजलि हेने आजा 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 बांसर साहब आग्रह ये तने करो आज कि जे भी मंच पर आवत उ सब है हमर सम्मानीय बा, सही बात लेकिन जे पैसा देवे आवता उ पैसा दे के अपन जगह के पकड़ लेवे के बा। रौरा सब केहू के ठेलो मत, प्रेम से हाथ जोड़ के कही दे ये हमारा आग्रह बा। हां हां ऐसे कि जे आवता उ संगीत प्रेमी बा माने वाला बा, आ जे देवे आवता उहो सबसे आग्रह बा कि दीही सब है अब बैठी सब है। जगह धर हाँ कि आज राजा जी और का कहतरी मुर्गी मरबू का तनी भाव और का राजा जी के उठावा में हे मनु बाबा ए बाबा और देरी ना तेरी ना खुशबू तैयार रही हो खाना हो इन करो ज्योति ज्योति जौनी सोनी सोनी हम खाली चेहरा चिन्ही रहा सही बात ना उतना याद ना रहे। आज राजा जी का ओठ जब साथी भुक भुक परी हमारा दिलवा के भुक भुक परी हमारा दिलवा के कि रात भर लोभ के दरियावे में आ सगर मगपन धसा रात भर लभ के दरियावे में रात भर लभ के दरियावे में नेहान हो खेली। आज राजा जी के कोरवे में जवान हो खेती आज राजा जी के जवान हो जवान हो खेती संजय यादव जी सुमंत भैया दीवाना है दिल तो पागल है दिल दीवाना है आज राजा जी जवान हो गई आज राजा जी जवान हो गई। प्रधान जी हमारा सुमंत पांडे जी, आज सांसद सनातन पांडे बलिया, वार्ड 56 संजय यादव जी, वाह चंदन ओझा भैया, विपुल चौबे जी बलिया के माध्यम से आशीर्वाद दिले बनी बार बार प्रणाम करो। जय हो और का और का बगली वाला ना पहनावे लो का
करे सब नया क्वालिटी पिछला बा रोवा गनगनाई पिया कोरा जब उठाई है कोरा जब उठाई है हो